ख़बरुनि जे सिलसिले खे जारी रखंदे ख़बर शामिल कया थी। भिरा रोड मां जब्बार बलूच जी रिपोर्ट मुजिब त भिरा रोड भरिसां हाजी हुसैन शाह जिलानी तां हर साल जीअं हिन साल भी साइकिल ऐं मोटरसाइकिलनि जो हिकु शानदार रुआरी परवाद काफ़िलो दरगाह हज़रत सखी लाल शाहबाज़ कलंद नगरी सेवण शरीफ ॾांहुं रवाना थी वियो आहे। काफ़िले में भिरा रोड, करुंडी, लाखा रोड, पका चांग, हालाणी समेत मुख़्तलिफ़ शहरुनि जा सवे पांधीअड़ा कलंदर जा दीवाना वॾे जोश ऐं जज़्बे सां शामिल थिया। या अली मदद ऐं झूलेलाल जे नारेबाज़ी सां फिज़ा रूहानियत में रंगिजी वई। इन मौक़े ते काफ़िले जे अॻुवाननि पांधीअड़नि मीडिया सां ॻाल्हाईंदे सैयद अताउल्ला शाह जिलानी, ग़ुलाम अब्बास मरी, मोहम्मद दीन मरी, यासीन कासकली, मुर्ज़ा कीरियो, इरशाद ढकण ऐं ॿियनि ॿुधायो त असां हर साल शाबान महीने में सिंध जे सूंह वलियनि जे बादशाह हज़रत कलंदरलाल शाहबाज़ जी दरगाह ते हाज़िरी भरण ऐं ज़ियारत जो शरफ़ हासिल करण लाइ हितां वेंदा आहियूं। हिन ॿुधायो त हीउ काफ़िलो 1983 खां मुसलसल अक़ीदत ऐं मोहबत सां हलंदो पियो अचे। हर साल काफ़िले जी अॻुवाणी कंदड़ सैयद अताउल्ला शाह जिलानी शाबान जे महीने में तारीख़ मुक़ररु कंदा आहिनि। जीअं पांधीअड़ा पंहिंजी गाॾियुनि जी मरम्मत, सफ़र जी तयारी ऐं मौसम जे हालत खे नज़र में रखंदे मुकमल तौर बंदोबस्त कंदा आहिनि। मुक़ररु तारीख़ ते सभु गॾु थी काफ़िले जी सूरत में सेवण तरीफ़ रवाना थींदा आहिनि। शिरकत कंदड़नि जो चवणु हो त हीउ सफ़र रुॻो ज़ियारत जो न पर इश्क़ जे कलंदर ऐं भाईचारे, अमन ऐं यकततीअ जो पैगाम आहे जेको नसुल दर नसुल जारी आहे। काफ़िले जी रवानगी वक़्तु इलाइक़े वासियुनि गुलनि जी वर्खा करे पांधीड़नि खे दुआउनि सां रुख़सत कयो वियो।